बेरी बेरी बोले ले कौन बरुआ सुनिए आपन बाबा जी। बेरी बेरी बोले ले कौन बरुआ सुनिए आपन बाबा जी। बाबा हमारा जनेउआ के साध जनेउआ करवाई दीही जी। बाबा हमारा जनेउआ के साध जनेउआ करवाई दीही जी। इतना बचन बाबा सुना ले तबरुआ समझावे ले जी। इतना बचन बाबा सुना ले तबरुआ समझावे ले जी। बरुआया भी हमरे हाथवा सके तनिका धीरज धर जी। बरुआया बही मोरे हाथवा सके तनिका धीरज धर जी। खेतवा में पड़ी गईले सुखात घरवा अनाज नहीं जी। खेतवा में पड़ी गईले सुखात घरवा अनाज नहीं जी। बरुआ जनेउआ में होला बड़ा खर्चा तय बही धीरज धर जी। से सुनी बोलेली बरुआ के दादी सुनिए बरुआ के बाबा जी। से सुनी बोलेली बरुआ के दादी सुनिए बरुआ के बाबा जी। ए जी 12 बरिस के बरुआ तय बना धीरज धरिहे जी। ए जी 12 बरिस के बरुआ तय बना धीरज धरिहे जी। बेच दी खेतावा बघरिया त पंडित के जोगाड़ करी जी। ए जी ले ली चोरी का हमारा तहजमा मनाइली जी। ए जी ले ली चोरी का हमारा तहजमा मनाइली जी। जदी बाड़े राउर हाथवा सके ननदो भूला ई जाई जी। जदी बाड़े राउर हाथवा सके बहिना के भूलाई जाई जी।